ओम जय श्री कृष्ण चंद्र श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव अनग संगे पद्म फूल लक्ष्य की करे अतुल कामधेनुर संगे गाई जेति अंतर अबाहई पार्वती संगे अन्य स्त्री देखिले सेहि भावेश्वरी अशेष लोक प्रीता बही तार उपरे की हुए मोही आम्भे निष्कामती तपिजन पार्वती रूपे हे उषन्न विष्णु ये तार रूप चाहि ईश्वर अंगे रही लभी न पाए तार लीला चिंताए तो नो हेला कला चंद आनंद देखी भाली रुद्र मुकुट तले गाली लुचि बसिला मनोरधे भावे अभावे सिरे बोधे तार उपरे की जोगी जने कन्दर्प भये गले बने बेनी नयन बही बसे आत्माए मन करिबेशे शिवजी तार उपरे की जतनी कले तिनी आखि पाशरुन सायन्ति क्षणे मन निवेशे प्रिया गुणे से पुनर्जीमन्त युवती शिव ताहाଙ୍କୁ नहे पति स्वभावे रुद्रयोगी वेश मस्तके जटा अंगे भस्म हेमंत वेश शिव धरि বিলাস করে দিব্য নাই হেমন্ত বিবেক বহি কাহা সন্ত্রাণে কাহি এর সম্বলনে তোহে যুবতী অত্র নাহি ঘরে এর নশোভে তোর পুরো হেমন্ত কহি মুনিভর ক্ষণ কেব লোকয়াই দৈত্যকো চাট করাই নারর বাক্য শুনি কর্ণে সে জলন্ধর পাঞ্চি মনে বই রূপে অনুসহে কন্দর্প আহে তনু ঘাই সকল চিন্তায় দে দুহি তনু তাপিত কাম জলে একান্ত স্থানে জলন্ধর রাইয়া সিংহে কাকু মর তাকু বইলা যাও ভেগে হর উদ্যান বন ভাগে সে বনে কপিলাস গিরি বেতি বুঝাই ত্রিপুরারে তাଙ୍କୁ কহিবু ମୋ ସନ୍ଦେଶ ବୋଲିବ ଆୟା ସିନ୍ଧୁ ଶିଷ୍ୟ ନାମ ତାହାର ଜଳନ୍ଧର ସର୍ବଭୁବନେ କାବୀର ଓମ୍ ଜୟ ଶ୍ରୀ କୃଷ୍ଣ ଚନ୍ଦ୍ର